संगवारी हो, एदे आंसू के साल के दूसरइया जन्मदिन मनावत हन। अउ हमर सजावट हो चुके हे, एदे फुग्गा मतलब गुब्बारा, बैलून मन बंधा गे हवे। अउ एदे स्टार मतलब तरैया बोलथे छत्तीसगढ़ी म, त तरैया हवे एक ठो, अउ हैप्पी बर्थडे लिखा हे अंग्रेजी म। अउ एदे सजावट हे, एला झालर टाइप कथे। अउ एदे केक हवे। अंधियार अंधियार दिखत हे, काबर कि इंजोर कम हवे हमर घर। अउ एदे थारी म अगरबत्ती हवे, गुलाल हवे, पियर चाउर हवे। अउ एहर एदे मुड़ी म पहिने के, अउ काटे बर एदे चाकू हवे। अउ 2 साल हो हवे त एदे 2 लिखा हवे। अउ हैप्पी बर्थडे हो जा हवे। अउ केक हवे दे। अउ छोटे-छोटे मोमबत्ती हवे। अउ एदे आगे हवे जन्मदिन मनाए बर। अउ लोटा म एदे पानी हवे, कांच के लोटा म। त इखरे मन के जन्मदिन आज मनावत हन, दूसरइया जन्मदिन। पहिली जन्मदिन ला अपन घर मनाइन हे अउ दूसरइया जन्मदिन ला हमर घर, मतलब अपन नाना नानी घर, मामा घर मनावत हे। त इमन एक बार सुत के उठ गे हवे, त उसनिंदा टाइप के दिखत हे। अउ जाड़ म एदे स्वेटर अउ कंटोप लगा हवे। अब ये जन्मदिन मनात हन तेन हर हमर घर के पहिली जन्मदिन ए, कोखरो जन्मदिन नी मना रहेन। अउ हमार जतका पीढ़ी आहे तहो एतका जन्मदिन नी मना रहेन। अउ ये सही तो इखर जन्मदिन 13 जनवरी के पड़थे, फेर कल छेरता तिहार, ओखरे ले पहिली ले जन्मदिन मनावत हन। अउ एदे दीदी हर दिया ला जलावत हे, माटी म बने हवे दिया ह, अउ ओमा तेल बाती लगे हवे कपसा के। अउ एदे दीदी ह मोमबत्ती मन ला जलावत हवे। संगवारी हो, एदे जन्मदिन म शामिल होए बर, जन्मदिन मनाए बर हमर गांव के, हमर मोहल्ला के मन आ हवे। त आप मन के गांव डहर अइसने कोखरो जन्मदिन मनाए बर आथे के नहीं? अउ एदे मोर दाई ददा मन भांची मन के आरती उतारे बर आगे हवे अउ शुरू करत हे जन्मदिन के कार्यक्रम ला। अउ रोवत हे, एक बार सो गे हवे त ओखर अम्मा मतलब नान नोनी हर बोहे हवे, आँखी म आंसू हवे। संगवारी हो, अब मोर बड़खा दीदी हर एदे आ हे, टीका लगावत हे, मतलब तिलक। मोला तो डर रथे, त का जानो, टीका लगा दे। पारी पारी करके सब आवत जात हे हमर पारा मोहल्ला के मन। टिक्की लगवा ले बेटा। हाँ, टिक्की, ए, वाला लगवा नहीं लगे। अब मोर ममा दाई ह आ हवे, पहली बार ओहर जन्मदिन मनावत हे अपन जिंदगी घर म। आरती करत हे रे, रुई नोनी के। देखा, पीटी कथे ओ, कथे ता। है ना? एती मामा पैसा देही। ले। एती। हम भी आना देबो, नहीं दे हमन। ले। दिखावा गोला। खुश रहो, का देख। देख, हम भी लगवाए ना। ओढ़ा दे। आज का आवाज पहिला। हाँ, ये आ गई। ओढ़ा दो माँ। हाँ, इसके दूसरे साथ है। ओ दे। धर, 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 धर। धर। वो केक में परत हे चूड़ी। ओ, तो चूड़ी में होगे मोहानी। लगवा ले ताली ला। लेवा जी। ये दे रे। हाँ? ले। चंग, चंग। और टीका लगवा वाली। का बाजत हे, सुना ना। का बाजत हे नोनी? गिरे। ये गिरे कहीं की। पैसा। अरे। मैं नहीं लगाऊं, दे तेरे उधर। ले रूही। रूही, इधर। दीदी देवत हे। हो गए ना सब जी के? ले कटुआ तो। हाँ, ये। फेर ओखर पापा बाँचे। अउ फेर ओखर मामा बाँचे। स्कैनर में लगा दे, दई में ते खा ले रे। जा रे। चलते रे। चलते। गला देखा दे। चल। अरे वाह। कल छेत्र तिहार खेले में रही है। कल हमर कहाँ जे बात है। एक सब कोटी भर के नाम कर दे। हन्ना देखा। आगे का आगू भैया? नहीं, नहीं, नहीं पढ़े। हाँ, वो तो ये भाई, भाई। चुप। देखा? चुप। देखा? ए पिच्ची। ए पिच्ची। ए पिच्ची। आ पिच्ची, पिच्ची नाम धरे हो। काकर, काकर नाम। पिच्ची तो मोर मामा हा काते। एक ठन फोटो निकलवाई हरे। मैं रूही कर, हम रूही कर देथन। अच्छा, दमांद आवे हो। ओकर हमार ले जाए घर यार। ले, चुप था। ओ दे काट रे, नोनी रे, वही बोला। देना भाई, फुग्गा दे महू ला। ये पापा देखा, पापा। फुग्गा देना। कहाँ है पापा, कहाँ है? नोनी, कहाँ है पापा? आ, तो डंडे लागे। फुग्गा देना मोला। हाँ, तो बोल देवा वो। To you, happy birthday to you, happy birthday dear मोर माची। Happy birthday सृष्टि। ले। ले, ले भाई। सब ठीक है, सब। नहीं, नहीं, नहीं।